रहुआ भाई धया हाय हम आई जरा छौ आओ देवता हम आई छौ हमरा तोरा के केने हो हाय तोरा के कदम में हो हाय हमरा पोस कर रखने हो के साइकिल रखना हो पोस कर हाय हम साइकिल वाला रखने हो हाय हम साइकिल वाला हाय हमरा साइकिल वाला रखने हो हम आई जरा के बड़ा कथि कदम में हो नहीं हम आई जरा हाय हम साइकिल वाला दुकान पर रहबो साइकिल वाला कथि कदम के तोरा हमरा रखने हो यहाँ? काला नहीं दियो हाय देतो देतो हमरा नहीं दियो दे हम केबो जरा अरे मोमोज देतो तोरा मोमोज नहीं सब हम देतो वाला नहीं जबो हम चल गरेजे पर चल गरेजे हम पर आई हाय चलना गरेजे पर या पेंटर बना लिया नहीं हम नहीं जबो चलना हमरा उर कियाला नहीं चलो हैं हाय हम आई चलियो साइकिल वाला एक चलो बच्चों ना ना भाई नहीं चल तो गरेजे ना पर ना हमरा तेरा कौन ही साइकिल वाला रखना हो हम आई जरा वो चंद्र जी रखना हो हमरा कियाला नहीं चलो चल चल ये पूछ